शीतला शस्यश्यामला मातरं वन्दे मातरं वन्दे मातरं शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी फुल्लकुसुमितद्रुमदलशोभिनी सुहासिनी सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरं वन्दे मातरं वन्दे मातरं वन्दे मातरम्. Am I moving too fast? Am I making too last? Am I waiting in line? Am I wasting my time? Making myself so busy? Am I taking too much? Am I talking too much? Am I fighting to earn? Am I lighting to burn? Relearn and decolonize me. Uma bodarinya, bupa bohorinya. इससे बड़ा तकलीफ जो 12 साल में बीजेपी सरकार का अंदर हुआ है उसके सामने ये बारिश का तकलीफ कुछ भी नहीं है.